નમસ્કાર મિત્રો. આજે આપણે જોઈશું રેલવે ગ્રુપ ડી માટે મહત્ત્વના કરંટ અફેર્સ. અને આ કરંટ અફેર્સ છે હિન્દીમાં, કારણ કે આપણી એક્ઝામ જે છે એ આવશે હિન્દી અને ઇંગ્લિશમાં જે કોમ્પ્યુટર બેઝ ટેસ્ટ હશે. તો ચાલો જોઈએ કરંટ અફેર્સ 2017. અને જો કદાચ હિન્દી બોલવામાં મિસ્ટેક થાય તો ચલાવી લેજો, કારણ કે આપણે લોકો ગુજરાતી છીએ અને હિન્દી બોલવાની આપણી આદત ન હોવાને લીધે થોડી ઘણી તકલીફ પડશે. પણ ધીમે ધીમે તમે પણ ટેવાઈ જશો, હું પણ ટેવાઈ જઈશ, કારણ કે આપણે સૌથી વધારે ટીવી સિરિયલ્સ અને મૂવી હિન્દીમાં જોઈએ છીએ. એટલા માટે તો ચાલો શરૂ કરીએ આજના વિડીયો વિશે. करंट अफेयर्स 2018. किस राज्य की सरकार ने घोड़ाजारी वन्यजीव अभयारण्य को मंजूरी दे दी है? महाराष्ट्र सरकार ने घोड़ाबारी वन्यजीव अभयारण्य को मंजूरी दे दी है. किन्हें भारतीय खेल प्राधिकरण का महानिदेशक नियुक्त किया गया है? नीलम कपूर को. किन्होंने न्यूक्लियर फ्यूल कॉम्प्लेक्स के मुख्य कार्यकारी अध्यक्ष के रूप में पदभार संभाला है? तो दिनेश श्रीवास्तव ने पदभार संभाला है. इसका मुख्य कार्यालय जो है वो हैदराबाद में है. राष्ट्रीय सुरक्षा गार्ड एनएसजी का गठन किस साल में किया गया था? 1984. किस राज्य ने भूस्थानिक विश्व उत्कृष्ट पुरस्कार 2018 जीता है? तो उड़ीसा राज्य ने जीता है. विश्व वेटलैंड दिवस का किस तारीख को मनाया जाता है? तो 2 फरवरी को विश्व वेटलैंड दिन मनाया जाता है. हाल ही में सरकार ने निर्यात को बढ़ावा देने के लिए किस फसल को न्यूनतम मूल्य की समाप्त किया गया है? तो प्याज को. रिपीट करता हूँ. हाल ही में सरकार ने निर्यात को बढ़ावा देने के लिए किस फसल को न्यूनतम निर्यात मुख्य को समाप्त कर दिया है? तो प्याज को. एग्जाम वॉरियर्स पुस्तक किसने लिखा है? तो अपने पीएम नरेंद्र मोदी ने यह पुस्तक लिखा है, जो परीक्षा के ऊपर है, जो 3 फरवरी 2018 को पब्लिश हुआ था. किस राज्य से भाजपा सांसद हुकम सिंह का निधन हो गया? तो यूपी उत्तर प्रदेश से. किस राज्य की विधानसभा ने वर्ष 2018-19 के लिए लगभग 95,066.97 करोड़ रुपए का बजट पास किया है? तो जम्मू कश्मीर ने. मार्च 2019 के बाद किस राज्य में डीजल लोकोमोटिव इंजन नहीं चलाए जाएंगे? तो दिल्ली में. किस तारीख से क्लीन एयर फॉर दिल्ली अभियान शुरू होगा? तो 10 फरवरी से. किन्होंने बाल फिल्म सोसाइटी के पद से इस्तीफा दे दिया है? तो मुकेश खन्ना ने. 2 साल पहले ही उन्होंने इस्तीफा दे दिया. उनका कार्यकाल में 2 साल बाकी थे, यानी कि 2 साल पहले ही उन्होंने इस्तीफा दे दिया. किस शहर में स्थित नेकनामपुर झील पर भारत का सबसे बड़ा स्थायी द्वीप बनाया गया है? तो हैदराबाद. वर्ष 2018 में एथलेटिक्स विश्व कप की मेजबानी कौन सा शहर करेगा? तो लंदन शहर करेगा. ए सेंचुरी इज नॉट इनफ किस खिलाड़ी की आत्मकथा है? तो सौरव गांगुली की. किस देश के स्पेस एक्स ने दुनिया का सबसे शक्तिशाली रॉकेट लॉन्च किया है? किस देश की कंपनी ने स्पेस एक्स ने दुनिया का सबसे शक्तिशाली रॉकेट लॉन्च किया है? तो अमेरिका की कंपनी है. आपने देखा होगा कि थोड़ी सी तकलीफ हुई है आज मुझे बोलने में, तो धीरे धीरे सब कुछ अच्छा हो जाएगा और आपको हिंदी में आदत हो जाएगी और मुझे भी बोलने में आदत हो जाएगी. तो चलो आज देखते हैं श्रीदेवी के कुछ तथ्य. શ્રીદેવી, જેમને આપણે ચાંદની અને હવા હવાઈ તરીકે ઓળખાતી શ્રીદેવીનું નિધન દુબઈમાં 24 ફેબ્રુઆરીના રોજ થયું હતું. આજે એટલે કે 28 ફેબ્રુઆરી 2018ના રોજ તેમના પાર્થિવ દેહનો અંતિમ સંસ્કાર કરવામાં આવશે. આ વિડીયો હું 28 ફેબ્રુઆરી જ બનાવી ચૂક્યો છું, પરંતુ અમુક કારણોસર હું આ વિડીયોને અપલોડ કરી શક્યો ન હતો. તેમનું નાનપણનું નામ શ્રી અમ્મા યાંગર હતું. 2013માં ભારત સરકાર દ્વારા તેમને પદ્મશ્રી એવોર્ડ આપવામાં આવ્યો હતો. તો આ હતો કરંટ અફેર્સ
ફેબ્રુઆરી મહિનાનું જે આપણે જોઈ ગયા હિન્દીમાં અને શ્રીદેવી વિશે ગુજરાતીમાં માહિતી મેળવી. હું ઝડપથી જ બીજા અલગ અલગ વિડીયો રેલવે ગ્રુપ ડી અને લોકો પાયલોટ માટે બનાવતો રહીશ. જો તમારો સારો સપોર્ટ મને મળશે તો, અને જો આવા વિડીયો હું બનાવું તેના માટે લાઇક, શેર અને સબસ્ક્રાઈબ કરજો અને કમેન્ટમાં લખજો કે સર બીજા વિડીયો બનાવો, તો હું જલ્દીથી બીજા વિડીયો બનાવીશ જો તમારી મંજૂરી હશે તો જ. નહીંતર આપણે આપણું ગુજરાત સરકારની તૈયારી જિંદાબાદ. થેન્ક યુ.